तो संगवारी, फाइनली हम पहुंच चुके हैं संगवारी बलौदा। हाँ, का नाम भाई? मोर नाम रघुनाथ साव। कहाँ रहिथस? ग्राम कोटापारा, ग्राम पंचायत बिछिया। कतेक किसानी हे? 10 एकड़। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। संगवारी हो, अभी के अराउंड 7-8 बजने वाला है, 8 बज चुके हैं और आज के डेट है 7 दिसंबर 2022। तो संगवारी हो, सुबह सुबह के टाइम में, तो सुबह तो मैं ब्लॉग नहीं बना रहे हूँ सुबह सुबह, और बहुत ज़्यादा तबीयत थोड़ा ठीक नहीं रही, सर्दी बुखार, सर्दी धर रहिसे, तो डॉक्टर जरा सुई वो लगा के अभी जस्ट आए, आधा घंटा बैठे रहे। तो नोमी सुमित के भाई के फोन आ गे मोर, अब पहले के जानत भी रहे कि भूपेश बघेल आवत हे बलौदा में, ठीक है, सरायपाली एरिया के बलौदा में। तो वही जात हन, भाई भी इंतजार करत सरायपाली बलौदा में, और हमर अरुण भाई भी फोन लगाए रहिसे, ठीक है। तो वहाँ सब जैसे साथ में मिलबो, और ये दे मोर गाड़ी, तो मैं चलथंव। और रोशनी कहाँ गे हे, कुछ काम करे बाहर से खेत खार, ठीक है। तो ताला चाबी दे दे हमें घर ला, तो चलो अपन बने रहो संगवारी हो, सीधा मिलथंव सरायपाली में आप। तो संगवारी हो, अभी मैं सरायपाली पहुंच गया हूँ। सरायपाली के ओवर ब्रिज, बस्ती सरायपाली जाथे पदमपुर रोड। तो यहाँ पर भाई मन अभी बता रहे हैं, ब्लॉग पे इंतजार कर रहे थे कि देखो भूषण साहू, हमर नोमी सुमित भाई, आएगा दोस्त, ठीक है। तो चलो चलथन यहाँ से, जहाँ जाना है वहाँ मिलथन आप मन ला। तो संगवारी, फाइनली हम पहुँच चुके हैं संगवारी बलौदा। यहाँ पर देख सकत ह कतका ज़्यादा भीड़ है, पुलिस मन देख रेख करत हे, फौजी मन, कमांडो मन, बहुत सारा आदमी आए। अभी हमन ला साइड में छेंकत रहिस ओ जगह शुरू में, काला वाला मत पहनो कहत रहिस, बाकी अब हमर भाई मन पहने रहिस। ये देखो काला पहने एक जी, और नोमी सुमित भी पहने हे, तो मोला बोलत रहिस, बाकी मति कैसे बदलिस ना, हाँ तो फिर से जाओ जाओ बोलिस, तो फिर से आ गए हम, ठीक है। तो गाड़ी ल थोड़ा मैं पार्क करथंव, कोई साइड में लॉक शॉक कर देथंव, तहन फिर से मिलथंव आप मन ला मैं। तो संगवारी हो, अभी मैं गाड़ी पार्क कर दे हंव साइड में दुकान में, ठीक है। हमर भाई मन ए जगह अभी गांव में खड़े हैं, तो अभी ज़्यादा भीड़ भाड़ होत जात धीरे धीरे, तो अभी तो आए नहीं है। तो चलो, यहाँ पर स्कूल है साइड में, देख सकत है यहाँ पर, तो यहीं पे भूपेश बघेल आही और भाषण साषण दिही। तो थोड़ा चलो, अभी भीड़ भाड़ नहीं है, थोड़ा जगह ला आप मन ला थोड़ा बता देथंव मैं यहाँ। और आप मन ला ये साइड दिखत है, ठीक है, वो देख सकत है, वो साइड में हेलीपैड बने है, वहाँ पर उतरही भूपेश बघेल। तो चलो, तो आप मन ला थोड़ा दर्शन कराथंव सब के और दिखाथंव घुमा घुमा के, ओकर बाद जैसे भूपेश बघेल आही, तहन देखहू ब्लॉग में आगे। तो संगवारी हो, आप मन देख सकत है यहाँ पर जय जय बुलात स्कूल के लड़की मन पूरा आत हे, आप मन देख सकत है कुछ इस प्रकार से, ठीक है। यहाँ पर तो कुछ इस प्रकार से यहाँ रैली सभा कुछ भी हो, जय बुलात आवत हे। और ओकर बाद जाही यहाँ मैदान में। तो संगवारी हो, देख सकत है अभी भारत माता के जय बुलात बुलात आत हे अभी, ठीक है, जतका स्कूल के छात्रा मन। तो कुछ इस प्रकार से। हमारी एकता। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ पर स्कूल मैदान है, ठीक है, जहाँ पर भूपेश काका हमर छत्तीसगढ़ के सीएम आही और भाषण ल दिही, ठीक है। कुछ इस प्रकार से ही नज़ारा आप मन देख सकत है जग के, और यहाँ भी कुछ इस प्रकार से जगह बनाए गए हैं, ये देख सकत है, ठीक है। यहाँ पर कार्यक्रम बैठे उठे के और इस साइड में, तो चलो नज़दीक से थोड़ा बताथंव आप मन ला का हे कैसे तेला। तो संगवारी हो, आप मन देख सकत है यहाँ पर एक ठो सजावट किए गए है, ठीक है, स्टेज। तो यहीं पर रही हमर भूपेश काका, छत्तीसगढ़ के सीएम, और भाषण दिही यहाँ पर जो कुछ भी कार्यक्रम है। और कुछ इस प्रकार से भीड़ है जगह, ठीक है, जनता मन के सब सीट में बैठे हैं और कुछ इस प्रकार से सब ये देख सकत है मैदान, ठीक है। और ये जगह स्कूल के लइका मन अभी बताए हंव, जय बुलात बुलात आवत हे अभी ये। तो देख सकत संगवारी हो अपन कुछ इस प्रकार से जय बुलात बुलात आवत सब जी, पूरा स्कूल के छात्रा मन। तो हाँ, ये मन बर बैठे के व्यवस्था किए गए हे स्कूल के छात्रा मन बर, ठीक है। ये देख सकत ह कुर्सी लगे गए हे, तो सब झन बैठी जगह है। तो संगवारी हो, अभी आप मन ला बताए हंव कौन जगह हमर भूपेश काका आही और जो कार्यक्रम होही स्टेज में, ठीक है, यहाँ के आप मन ला पूरा डिटेल में समझा दे हंव। अभी बाँचे हे, 12 बजे यही कहत हे। तो जहाँ पर हेलीपैड बने, जहाँ पर उतरही, तो वो जगह ला आप मन ला बताहूँ। चलो बने रहो आगे आप मन। तो संगवारी हो, जहाँ पर हेलीपैड बने, वहाँ पर अब जात हन। आप मन देख सकत है पार्किंग एरिया, सब जगह गाड़ी मन खड़े हे, चकाचक हरा नीला पीला करके, ठीक है। तो अभी जात हन वो जगह, अब भाई मन भी हे साथ में, सब जी हमर। ठीक है, ये दे हमर भूषण साहू भाई, साहू कथे ना, साहू, साव, साव भाई, साव, ठीक है। तो आप मन वो देख सकत ह, ठीक है, वहीं पर जाना है। तो चलो वहीं पर मिलथन आप मन ला। तो संगवारी हो, अपन देख सकत हो, अब यहाँ पर खाली खाली दिखत हे। यही जगह हमर भूपेश काका, हमर भूपेश बघेल, हमर छत्तीसगढ़ काका हे। और यहाँ पर हेलीपैड बने हे, अपन देख सकत हो, व्हाइट व्हाइट में पूरा बनाए गए हे। और यहाँ पर बलौदा के स्कूल भी है, ठीक है, शासकीय अम्बेडकर शासकीय महाविद्यालय। तो ये देख सकत हो, थोड़ा जूम करत हो, ये देख सकत हो, यहीं पर हमर भूपेश काका उतरही। और यहाँ पर पुलिस भैया मन भी हेवे, सिक्योरिटी के पूरा है, अच्छा से देख रेख करत हे, ठीक है। तो संगवारी हो, यहीं पर उतरही, आप मन ला बता दे हूँ मैं ह। तो भूपेश काका हमर आही, ओकर तो मैं अलग से ब्लॉग बनाहूँ, अच्छा से आप मन ला देखे मिल जाही, ये ब्लॉग में नहीं बनाओं। तो चलो अपन बस कंटिन्यू बने रहो, जैसे भूपेश काका आही और बना के सकबो, उतर के सकही, तन फिर से ब्लॉग में आहूँ और आप मन ला हंसाहूँ, गुदगुदाहूँ, तब तक एंजॉय करत रहो, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ पर गृह मंत्री ऐसे भूपेश काका ही कहत हैं, लेकिन ओकर हेलीपैड वो जहाँ पहले बता रहे हैं मोर अलग से ब्लॉग में, ठीक है, वो स्कूल जगह, तो वहाँ पर बने हैं ओकर उतरे के जगह। तो कंफ्यूज हो जो गृह मंत्री के खींच डारेन बढ़िया, चल ओकरो बन गे भाई अच्छा से बढ़िया से। तो हमन जात हन ओ जगह, तो ये ब्लॉग में देखे नहीं मिले आप मन ला, ओकर अलग ब्लॉग बनाहूँ। तो चलो इंतजार रखे रहो, हमन ओठी जात हन, ओ ब्लॉग में अपन कंटिन्यू करहूँ ब्लॉग ला, अहू ल देख ले रहो भाई, ठीक है, चलो बने रहो आगे। क्या बात है, चलो बहुत बहुत धन्यवाद। हाँ, का नाम भाई? मोर नाम रघुनाथ साव। कहाँ की तरफ? ग्राम कोटापारा, ग्राम पंचायत बिछिया। कतेक किसानी है? 10 एकड़। 10 एकड़। और लोन कतेक ले रहे? 3 लाख। और सबो माफ हो गए? मैं दूसरा बैंक से ले रहे हूँ, नहीं होइस। अच्छा। हाँ, अच्छा, बैंक से ले ले रहे। हाँ। रवाना होथे भंवरपुर से। रवाना हो गए संगवारी हो। तो संगवारी हो, अभी के अराउंड 4, 4:30, 5 बज चुके हैं संगवारी हो। और आप मन ला मैं कहे रहे हूँ कि मैं कहीं जात हूँ, बलौदा गे रहे, बलौदा में पूरा वीडियो बनाए, भूपेश काका के आना जाना बहुत कुछ। बाकी आप मन ला धीरे धीरे करके मिलही, आप मन चैनल सब्सक्राइब करके रखू तबे देखे मिलही। और अभी फिलहाल मैं कहाँ जगह है पता है आप मन ला? अभी मैं आ गे हूँ हमर बसना ब्लॉक के भंवरपुर, ठीक है, भंवरपुर। यहाँ पर देख सकत ह कतका ज़्यादा भीड़ है, एकर भी मैं ब्लॉग बनाए हूँ। और सीएम हमर भूपेश बघेल काका के पूरा बनाए हे टू जेड बढ़िया से। ते ब्लॉग में तो आप लोग देखे नहीं मिले, बस जानकारी दे दे थोड़ा बहुत कि ये वीडियो बनाए हे, बस इंतजार में रखो, आप मन ला एडिटिंग करके दूँ, इंतजार रखो, ठीक है। तो चलो अपन बने रहो, जहाँ पर मैं गाड़ी रखे हूँ वो जगह जाहूँ। वो आधा एक किलोमीटर तो रेंग के आ रहे हूँ, अब पहले से भीड़ रहिस हे और बलौदा में गे रहे हैं तो वहाँ अच्छा से बना रहे हूँ, ठीक है। और हमर संगवारी मिल गए जी। कैसे है? बने बने? मस्त। तो यहाँ हमर गोल्डी वीडियो भैया मिल गए, आप मन देखे छो ये वीडियो, ठीक है। तो ब्लॉगिंग आया भैया जी। हेलो। तो चलो संगवारी, अपन बने रहो, जैसे मोर बाइक जगह जाहूँ तब फिर से स्टार्ट करहूँ ब्लॉग। संगवारी हो, कार्यक्रम खतम हो गई यहाँ के, तो देखत हा भीड़ मन, गाड़ी मन सब झन जात हे अपन अपन जगह में, ठीक है। यहाँ पर पुलिस वाला भैया मन ला देख सकत हा, वहीं से जावत हे, ठीक है। और यहाँ पर गाड़ी में भी आ जात हे, देख सकत हा इधर भी। तो संगवारी हो, अभी ये ला जात रहे हूँ मैं, तो एक जी अंकल जी मिल गए। नाम का बताओ भैया? चाणक्य महाराज। चाणक्य महाराज किसे बोलिए, अब मुँह ले भी नहीं, अब बता देते। तो दो शब्द कुछ बता दो तो हमर सीएम भूपेश बघेल आए ओकर बारे में। बड़ा खुशी लगे जो कि हमर मांग ला बगैर मांग करे पूरा करे शेखर बस। हाँ, बहुत खुशी लगे, पूरा करिस हे हर चीज। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तो संगवारी हो, यहाँ के जनता बहुत खुश हन कहत हे कि बिना मांगे कर दिस हे कहत हे, है ना? हाँ, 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 बिल्कुल। बिल्कुल। तो चलो, अब आगे अपन बने रहे। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ पहुँच गया उमरिया, ठीक है। उमरिया में यहाँ म्यूजिक चलत हे, तो थोड़ा बहुत ज़्यादा है, कुछ नहीं गोठियाओं। और सीधा मैं पहुँच गया उमरिया भूपेश बघेल ला बता के। तो हमर साथ में ये हमर सब्सक्राइबर भाई मन नान नान लइका मन ला लिफ्ट लेके लाने, वहाँ से रेंगत आत रहिस। का करे गे रहे हो जी? भूपेश बघेल देखे गे रहे हो? देखो ना बढ़िया। त देखो कहे कि देखे हम किसे। आए साथ में दे जगह है उमरिया, ते बच्चा मन ला छोड़ दे हम यहाँ। चलो टाटा बोल दो। टाटा। चलो ठीक है ना, बाय बाय। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन। तो संगवारी हो, फाइनली मैं घर पहुँच चुके हैं संगवारी हो, भंवरपुर ला आ गए हूँ। और वहाँ से मोला आधा घंटा लागिस आए ला, एकदम ठंडा ठंडा लागत है, जैकेट पहन के आए हैं, ठीक है। तो मोर रोशनी आके मोर शिकायत करत है, ये कहत ही हा कि बिहने बता रहे हो एक ठो ब्लॉग में अपन देख रहे हो, अगले ब्लॉग में, हाँ, इस ब्लॉग हरे, आज के ब्लॉग वाला दो तीन ठे बनाए हो, तो कहाँ चल रही इसके बता रहे हो, कहाँ वो का कर रही? इसने काम करे रहे। तो इसनेच कहाँ ला घूमे किंदरे काम करे गे रिहिस बीच जगह, तो एला नहीं बता रहे हों, मैं चल दे रहे हों, बस बाकी बता रहे हों कि आज भूपेश बघेल आत हे तो कोई जो वीडियो बनाए जाहाँ कहिके, ठीक है। तो बीच उहाँ बना के आगे, यहाँ भंवरपुर जैसे पहुँचे तो फोन लगे मोर रोशनी, तो कथे का फोन ला काबर नहीं उठाए, तो ओतकी टाइम ठीक मैं भूपेश बघेल के बनात रहे हों संगवारी हो, तो कैसे उठाते बताओ ना, एला गोठियाए बैठते, वैसे भी आवाज भी नहीं आती इसका कंझट में, आई तो कब थोकन बंद कर दे रहे हों, ता शिकायत करत हे। हाँ, मोला शिकायत भी है कि कभू कहूँ कोती जाथे, ए मोला बता के नहीं जाए। ए गलत बात है संगवारी हो, मैं हमेशा बताता हूँ एला। नहीं बताए। झूठ का बोलथस? हमेशा बताता हूँ। चल मोर कसम खा। अब कसम खा। अरे, अब हमेशा बताता हूँ भाई, यही आज के अचानक गए हूँ, घर में नहीं रही। बताते, बीच बीच में नहीं बताते। हाँ भाई, ये वीडियो लंबा होथे, हमेशा तोला बताता हूँ, समझ गए? तो चलो संगवारी हो, अगर सुबह 10 बजे गए रहे हो और शाम के 6:30 बजे, ना, 6 बज के करेक्ट, सुबह से शाम तक हो गए, बस आप मन बतका में मेहनत करत हूँ। बलौदा से भंवरपुर आए, सोच सकत हा, बलौदा में बनाए तन भंवरपुर में आए, अपन सोच सकत हा कतका ज्यादा मैं मेहनत करत हूँ। तो बस मेहनत के फल आप मन ही दिहा, बस वीडियो ला लाइक करहू, वीडियो ला शेयर करहू और चैनल ला सब्सक्राइब करे मत भूलहू। जब अतका दूर आगे हा, देखत हो आप मन त, और नया नया व्यूअर हो ना, तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू भाई। नाइंसाफी मत करहू, मैं छत्तीसगढ़िया ब्लॉगर हूँ एक, हमर छत्तीसगढ़ के एक नए कलाकार में उभरे के कोशिश करत हूँ। मोर भी कुछ सपना है, आगे बढ़ के कुछ करहूँ के, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए रोशनी, बाय बाय।